झकास बाड़ू कोनो थोड़ी है। अरे तो हाथवा छोड़ी का भौजी अब नंदोई है तो थोड़ा बहुत मजाक न चल सकेला, इतना काहे डरे ठीक बा हम का कर देनी मजाक तो माने ना हम नहीं की करब, प्यारो भी करल चाहत हम तो। खोरी ठीक बा, अगर मम्मी जी देख लिया ना तो काट के बटिया के भेज मैं मम्मी जी देखिए कि हाँ तो नंदोई ना लगला मजाक कुल चलेला कोनो टाल दी हां नहीं बतिया का टेंशन बटे। पता बाजी जी हम जलो नुनु गिरवा वतनी बहुते खुश रहलाई, पूछे मत खुशी से पागल हो गेल। खुश रहे के चाहिए, हमेशा खुश रहे के चाहिए। हम ऐसा ही नंदोई हरदम आवत रही अपना ससुर। कहनी के चाउर बीनी बाप रे का करी मने नहीं करत चाउर और बीने के। मम्मी जी पता ना कहाँ गोइनी हमी कहतनी कि दाल भात सब्जी रोटी बना दस। ये ता नहीं में कबाड़ हो गइल बा ये भगवान जी के पूछे के नहीं के। अब कमी ना छोटकी से कि बीन के रख दिए तो का बीन के रखी ए सुतल होई बीन देतनी बना देतनी वहीं तो बस खाए के रही वो खातिर बर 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 करियो कहियो कि कोई के गइनी ह तो ना बनैला हस। का जानी कहाँ गइनी है ना मम्मियों जी का मन थोड़ी लागता है घर में। एबे तनी समन के टहले चल जाए के तो कहब ना कि हम पतोहिए घूमत तड़ी स। चलो कुछ हो ओ भी चाउर बिना ता कैसन चाउर महकत हो क्या करी। आ देखो ना गोर है तनी एथो के है उनकर की है कि तनी अरे हई लइया धानवा ना रहा हो तो कनी ना कि एथो बन जे न त तिलौआ पार देती जाके लड़किया के खाए खातिर के हो जे जन लो। अच्छा खाए के अपना वो ले लेनी हो करता। अरे त का हो गल ओए खातिर ने गइनी हमी आ देखो का खा खा खाली फेंकती है चारों ओर। आ जाए तो होतने खातिर देखत कि एही तिलवा खातिर न झगड़ा भइल ओइ दिन। हां झगड़ा लिया के ना दुआरी पकड़ लइका देखौले रही त ना नहीं लइकी हमर नतनी देखले त ई कुल हाल भई रही। कम हई का उ लइकन के कहली कि ले जले जाके देखा देखा के खास तो कम पहाड़ ज्यादा त केहू केहू से कम थोड़े नहीं खे। है डिजाइन है ना कनिया हां डिजाइन चपलावा में के जोर गइल घरवा में होखी आए तो बटे त हये बनाओ तरु अब का बनाए कोनी न जल्लू आइए मम्मी जी। आ जान तनी दीदी जी का बबुआ कहत रहना ना कि ये मम्मी तनी हमहू के भेजवा दी हो में तो हमारू नतिया का कहत कर ददिया का करत तारी ना पार के तो करे के चाहिए हो जैसे भेजवा दे तनी कहनी है ना जल्लू आखिर मछरिए पे भातवा निक ना लगी जनलू त नाव का चौरा का बना दे तू के रख दा पुरान बाटे को कुछ पर बन जाई चाहे कतरनिए बना द आइ रहे सुबेरा मछरी वाला नहीं जानत ना छोटकी तल के धइले बिया तो हम यार कहे का मतलब ना मछरी ताल के मछरी ताल के धइले नहीं खे पता ना जी हमके तो पते नहीं खे। चाइना आए रहे ओते ओते बेचाए भले 250 रुपया किलो दीवे 300 रुपया किलो मम्मी तक जी मेरी मन का बात समझ जानी पता अभी हम सुबह कहे के रही तब ले आप ले कर रख देले बानी। एगो काम कर ना बुचिया की पाहुन के फोन करबू अबे अरे आबे वाला रहबे कैल हन आज ही तो देखा दोनों कामा हो जाए मछरी निकाह बनल बाटे त जनलू तिलौआ पर आ जाई ना त अपन एक दिन दो दिन में का बन बिगड़ जाता टे लेके चलियो जाई हन। हेलो ठीक ना जी जी गोड़ ला तनी हां बतिया का बोला ले मम्मी जी बतिया को तनी बतिया तब ले हम चौरा पर बैठा तनी मम्मी जी हई ना रख हां ने दूसरे बैठा तनी ठीक बाटे। हेलो खुश रही का समाचार बा हमें नतिया के। अच्छा बुचिया ठीक बे ना आ कहनी कि सुबह के तनी 2-3 किलो मछरी किन ले बानी जननी आ ना जी नदिया लंगही ना बाटे जनबे करनी तो लेके आवल सब हो रही तो चाइना मछरी भी गाय रहे बेचाए 300 रुपया किलो तो ले बानी 2.5 किलो तो कहनी ना कि बनल बाटे आ तनी है आपकी तो झूठा बोलेला ना हमनी के तिलवा बोलेला हाँ लाइक ह तो कहनी ना कि भुजा गइल बाटे और तिलवा पर आ जैत ना जन्नी तो ले जैती तनी होती तो मछरिया खा लेती। हाँ रे बुचिया टिफिन में दे देम तोरो के। अरे का करबू जेवनी देश से बियाह हो गइल कि तोहार कुछ बुझाला के उनके खइबे पियबे ना करेलन समय लड़की हहरत रहेले। चल ठीक बाटे हम बुचिया दे देम बना के आज यहाँ से तो ठीक है बनाते यही में से ठीक बा भेज। हाँ जी पाहुन आई
पाक मजाक नहीं कर। ठीक बाटे ऐसे हम जाइल बानी न जननी आकि जातर ने तनी कहनी कि तनी हरियर ले ले आई खाली भूसावा खाते नहीं खे गई जननी। अरे दादा वहनी के उहे तिया ना तकारी बाटे। ठीक बाटे हाँ हमन के कुल ठीक है बा। ठीक बा खुश रही रखी आ चल कुल काम हो जाई तो अपन ठीक है ना बाटे जाई। देखी तो का करत तरी से घरवा में एगोड़ी के लड़की हैरान करत लेके जाई। आइता था टाइम कितना हो गई दादा आमा जी हमके बोलौले बनी ससुरारी आवे खातिर। चलो भाई चली न तो लेट हो जाई तो समझ रात वही जो बितावे के बाटे। हाँ आ काहे खातिर बोलौले बनी का बात बा कोनो काम पड़ गेल बा का? अच्छा चलो कोनो बात। अरे सूत गए हम तो भुला गए मछरी खातिर हमके आमा जी बोलौले बनी। बाप रे बाप कितना दिन के बाद आमा जी हमारे के बोलौले बनी। आ चलो हो वो जो जाए तो मान ला कि सरहज बाड़ी लो दू जानी प्यार के मौसम लगावे के बाटे आ प्यार का नाशा हो जो देवे के बाटे। चले दा हमरा के अपना ससुरारी चलत तो मुसाफिर मोह लियो रे ससुराल हम जाइब कोई लियो रे। दिहले दर दिया तो भइल बनी आद रे बनी ससुरारी दामाद रे। चले दा अब तो आ गल कोनो बात नहीं खे यही घर वाला ना। हाँ वही घर चलना है ना ससुराल। पैसा रुपये बा ना मान लो मिठाई उठाई कुछ लेना ही नहीं कि आवते समय अम्मा जी के 100 रुपया धरा दे टेंशन नहीं के पेंशन लगे बाटे। चले देखो भैया यही पड़े चले हम तो कितना बाद अम्मा जी हमारे के याद कैले बानी। अब तो मान ला कि हमके तो खाली बियाह पड़ेला तब ना जाए के पड़ेला कोनो कार परोज पड़ेला तब जाए के पड़ेला। लेकिन अम्मा जी मछली खाए खाते हमके बोलौले बाड़ी। चलो ठीक बा भाई बरा का बात बाकी दामाद जी के पूछले बाड़ी आए ऐसा कौन बात बाटे। चल कहाँ दिखा याद आ गई अपना बेटा के तो दामाद जी के बेटा बना के अपन शौखे पूरा करके बाटे। चलिए ठीक बा जी अम्मा जी आवत तानी टेंशन मत ली घर द्वार आई गई बटे। तो चलते समय अरे सासू ना घारावा ससुर जी बहारावा सारावा सूत ना सारावा बाटे इलाहाबाद में आइल बाड़े दामाद रे आइल बाड़े दामाद रे। सासू ना घारावा ससुर जी बहारावा आ सारावा बाटे इलाहाबाद रे आ ससुरारी आइल बा दामाद रे आइल बा दामाद रे बाटे इलाहाबाद रे ससुरारी आइल बा दामाद रे। आमा जी भाभी आमा जी के बाटे खोले हम राकेश राजा राउर दामाद। हाँ तो हेने आजा गोड़ खुश लगा रही चली घर में आई बैठी जा बैठी पानी में पिए के लेके आओ तनी। हाँ ठीक है बाटे बैठी पाऊँ ठीक है बा। बैठी अब बोलाओ तो उनके पानी में पिए के दे ठीक ना। अरे हम बाहर आ रहे हैं जानता नहीं कहाँ जाते नहीं कहीं जाके तैयारी बका। नहीं जाता नहीं एक आदमी के घर वाला लड़का भइल बा जाना नहीं। अच्छा जाए तो बोला कि गोभी न उनका बुढ़िया नहीं खी तो ई कौन बात भइला माँ जी दामाद के बोला के अच्छा आरे का जाते हो नहीं गइल दूध को पतो है बाड़ी से का दूसरा के दिक्कत घर है। बाटे। अच्छा ठीक बा जाई जाई ऐसे कोनो बात नहीं के जाई जाला जाता तनी मन के ठीक बा जी कोनो बात नहीं के। अच्छा चलो हो चल यहाँ तो मान लगे तबे न मर मजाक करब अपना भौजी से जब सरहज लागेली आ एगो तो कटीली लागेली एकदम करैली के तरह। आज प्यार का मजा उन लोगों के चिखाई तब हमार प्यार के बदनामी शुरू हुई जो पहले चलत रहे वही है वो घरवा में। वाह रे वाह देखो तान के ई सुतल बिया आ हाउ एगो निकाली का मने दोनों दूर बाड़ी स काजी मम्मी जी करे बाड़ू माने हम ना हम तो कैसे का करबू स हम बताओ दूसरी काम खातिर बहरी आइल बानी एगो हे तान कराव अभी एक दिन हे बहरी आतानी आ हई बुझाता कौन कमाई कइले बाड़ी कि सुतल बाड़ी देखै न करू हई लागल बाटे माने हो जा हमर दामाद आके बैठल बाड़न आ यानी के बुझाता कि कोटिया कइले बाड़ी सारा सब मम्मी जी सब तो तैयारी कोइए देले बाड़ी। अरे मम्मी जी कुल ना तैयारी करत रह स तैयारी तनी रो बता खाओ खूब बोले नहीं जा तनी पानी लेके आओ तनी
लेके आओ बचिया एगो तो बोले के आया तो बोले तनी सुतल न त आके ऐसन तनी सुतल बैठल तू सुआर हो जाला है भगवान। दीदी चली जी। चल लेके की आइल बाबा। अब हम ना देखलो हम तो कभी घर में सुनाई कि जीजा जी आवता नहीं। अच्छा फोन कइले रही मछरी खाती न तिलावा खाती तो हुए आई लोग मछरी खातिर चल आवा तू हम बार आए लगल लागत कि बाप रे मछरियो जाए लगल। बड़ा देरी भइल अम्मा जी, बड़ा देर हो गई दादा। ये दमादे के बैठा के घर में पापा ने कहा है अम्मा जी चल। अच्छा हाँ लइका के देखे। अरे का होता जी गोला दीजिए जी। खुश रखो। नमस्ते भाभी। नमस्ते कहिया का आइल बनी कहिया का अबे तो 10-20 मिनट भइल। अम्मा जी पता न कहाँ लइका हो। 4 दिन हो गइल ले का जी। अरे पानी पी ली। अम्मा जी पता न कहाँ लइका हो खोए खातिर बोल बड़ी। का जी माने आप खूब मजाक करे ना ऐसा कोनो बात नहीं है। ठीक है गोई लो खट्टो हले खाती जीजा जी मेरा रूह से मजाक करती ना दीदी। पानी पी ले ठीक ना तब ले आराम आई है खाना ठीक बाटे ठीक बाटे। पानी तो देख हम लो पी छोट ले। कोई आओ तनी खाना निकाल दी हटो। अरे बे 2-4 दिन रह ठीक ना आओ जौले मत भाग अच्छा जाए। ठीक बा जाई जाई। मछरिया खराब हो जी तब दीदी। आप निकालो तनी ना खराब हो। काल बा भाई। ठीक बाटे ला भाजी ला ना। ना, ना, ला ला खाई जाला ना हम खइले बा। हमारी हाथ के जे खा लेला ना उ प्यार का रस पी लेला। ला ना ना जी हाथ में ला। ना ना हम मीठा ना खाई ना। मीठा ना खा लू। ना। खा लूगी तबे ना मीठा मीठा बात बतिएबू हमरा से। का हाँ भौजी हाँ रवे खाई हम तो खाते बानी। रब नु तो माना बका इतना उठू बका के रहम ना। अब आइल बानी अब बियाह पड़ेला कार परोज पड़ेला तब ना हम आई ना। अब मौका मिलल बाटे तो ससुरारी धोखा ना देवे के चाहिए का। ये कहतरू मान लगे अब ससुरारी आइल बानी कितना दिन के बाद तब मौका मिलल बा तो ससुरारी का का कहत नहीं कुछ ना मतलब ससुरारी आइल बानी का कई जन दिन के का बाद। तो अकेले होने बनू ना तने सोचत रहनी कि अब कितना दिन बाद हम आइल बानी अच्छा तो हम लोग से कितना भेंट करत तनी कितना अच्छा कितना लगा। भेंट करती का तना दिन पर भेंट करतनी। हाँ वो तो बात है। ए भौजी तो कितना सुंदर लगा था रूहो। रवा से ज्यादा ना जी। हमार से ज्यादा ना। हाँ रवा तो और अब सुंदर। देखा तारू के गांव में कितना भौजी बाड़ी लो हमारी गांव में भौजी कितना सुंदर लगा तारू झकास बाड़ू कोनो थोड़ी है। अरे तो हाथ हवा छोड़ी का भौजी अब ना दोई है तो थोड़ा बहुत मजाक ना चल सकेला इतना काहे डरे। ठीक बा हम का कर देनी कि मजाक तो माने ना हम नहीं की करब प्यारो भी करल चाहत हूं तो खोरी ठीक बा अगर मम्मी जी देख लिया ना तो काट के बटिया के भेज दे। मैं मम्मी जी देखिन कि हाँ तो नंदो ये ना लगला मजाक कुल चलेला कोनो टाल दी हां नहीं बतिया का टेंशन बटे। पता बाजी जी हम जलो नु गिरवा वतनी तो बहुते खुश रहला तो पूछे मत खुशी से पागल हो गेल। खुश रहे के चाहिए हमेशा खुश रहे के चाहिए। हम ऐसा ही नंदोई हरदम आवत रहे अपना ससुरारी त का चल जाई तो की कहत था अभी जाए के। ठीक है बा भाभी कोनो बात नहीं है। अका हो भाभी छटको आइता हाँ हाँ दीदी हमने वो जो बैठाइले रहबू आ कि भेजबू खाए के निकाल देल बनी। का ठीक बा दीदी ए जी चली खा ले। हाँ हाँ ठीक बा आवत नहीं चला जल्दी निकाल देल बन खाना। आवत नहीं भाभी चला। जितना जल्दी आई बाप रे बाप एक बार लांछन लगाओ तनी तलो बीचे में कांटा बन के उ भाभी बोल देली। अच्छा चलो कोनो बात नहीं अभी रहे का ना बा 2-4 दिन और 2-4 दिन में ता मजाक चखाई देखे बटे भौजी ना है होली के दिन पिछला तो लुटले रहनी। आवत नहीं हाँ देखो ना खाओ के कहीं का हम गोई नहीं हमी नंदोई समझ में नहीं आ खाना निकाल के देने कहीं खाओ ली हनी या कि सूत गोई नहीं कोहनी हो कि रही जी तब आवे नहीं तो एकदम हम जाइले आवे नहीं का करे उंघाई लगा था खूबे मन ने के कर कुछ करे तो बाप रे बाप खा लिया नी जी खाना हाँ बहुत आज बाप रे बाप यही से न निमन लागल बाप रे पेट भर गेल बा ना मने पेटवा काहे बजाव तनी ढेर खाले नहीं होता बजावत नहीं कि फूल गेल बा खा पी के। अरे इतना चावल हाउ भौजी खिया देली है नो तो मान लगी एगो बात पूछी जी का बोलो एगो ने 8 गो का कोने के 2-4 दिन रहतिन तो बड़ी निक रहित
तो हम माना कहाँ करतनी आइल बनी रही खातिर 2-4 दिन 5 दिन अब 10 दिन अब का दिक्कत बाटे साचो के तार परेशानी नहीं है ना आही हे भगवान जी लागत कि आन की है काजी की माने कि भाभी जानी ला कि ससुरारी में बात 2-4 दिन रह जाला त मांजन ना होला ऐसा कोनो बात नहीं के ना, जी ना। आपका सोच उल्टा बा ना ठीक है ऐसा कोनो बात नहीं के एक नंबर घर में ओकर ए भाभी देखी ना कौनी हाथे तू मछरिया बनौले बड़ू के हाथे ये तो बनाई नहीं है यार बाप रे बाप हई हाथा कितना नीक लागता भाभी कितना सुंदर बा का करतनी छुअत ने अपना भाभी के मजाक तन में ना चल सकेला का तब फिर हे भाभी कितना सुंदर बड़ू हाथा ली बाप रे बाप ई तो भौजी उनकारा से ज्यादा ही तब इहे चांस दे तड़ी उनकारा के छोड़ के इनकर से हम प्यार करब आई हो कुछ कहत नहीं ना ना कुछ नहीं की करत बस उहे तनी ए भाजी बोले डाली डाली धोले कहीं करे बतिया काहे धोई गोतिया जी तू कितना सुंदर लागेलू कितना झकास तई गने काहे धरतनी तो के गन धरी हेंगन धरी ना हमर मरद बाटे धरे खातिर आ त नंदो यही हमरो के तनी माल मरो के माल न मरत का दिक्कत बाटे पल भर खातिर जब तक ले बानी तब तक ले हटे का दिमाग खराब मत कर बाबे हां दिमाग खराब बजिया का दिमाग खराब बाटे लाही चश्मा मन लगा चौके पे से गिराइब काहे नहीं हमके ना गिरबू ना तन एने चलियो भाभी गिरबू का एने चलियो ना ठीक बाटे छोड़ी हटे का ठीक बाटे ना हम अपन जगह पर ठीक बनी हम जगह पर ठीक बनी कोई तन के मुला का दे मम्मी भाभी हटे हम जतनी खाना बनाए कहाँ भाभी देखा तने मने अरे ये भगवान जी तुमको लाज शर्म है ये नहीं खे यहाँ के बाद हमारा कौन लाज बना भाभी तू काहे मना करत हो बस सुंदर लागत मजाक तनी छूछा ना ले हां केकरा से मजाक करब जब ससुराल आइल जैसन रह गई ना आपको तो केगो हितई नहीं बोलाई नहीं ये काहे का बोलाई का न त कोनो तू खराब बटे मन लगे ससुराल तबे न निक लागेला मर मजाक चलेला त हां कैसा भाभी अयो दादा सही में एगन कर तो केहू ना बोलाई आपके हितई नहीं तो ठीक बा मत बोलाई लेकिन तबे न ससुराल में निक लागेला अरे दादा हां तो हम का पकोड़ी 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 बनौले ना ना जी का ए आ जान तनी भागो लाबो तनी ये निकाह एक प्लेट पकौड़ी दले से जानो नि हो का खुटिया पटंगले बानी रही लेके आओ तनी त खाली त लइका हो गइल लइका त कबे के भइर उ लइका भइर ल कहिए के आई पेप्सी आई भाभी मंगल रहल छोटकी पेर और पीछे हम ना या भोग ले तना तो पिए ले हम थोड़ी ने बाद में तो पकौड़ी कोई चाय खा के आओ तनी राइट कहनी कि तब ठीक बा हम कुल बांध हम दे तनी कुल तिलवा लगा कुल क दे झोरा में ना तो जान तनी जल्दी जल्दी में छूट जाई खाना में खानी कि ना हां खाना होना हो गइल मतलब तैयारी अरे बुचिए की ना देती लोग अच्छा रहे के विचार बा अब देखिए अब आयल बानी तो अब साल भर के बाद है ना अब मतलब बियाह शादी पड़ेला आमा जी तो साल भर की बाद मतलब समझनी ना पिछले सालिए ना शादी पड़ल है तो 1 साल बाद ना दरुआ हमारा के मछरी खाए का दिन बोलौले बानी अक्का जी हम तो हमेशा पूछे नहीं अब रौरा अइबे ना करें तब हम करी त का आमा जी करी टाइम मिली तब ना आए तब हमारा में का गलती बा बताई चली जाए दी आए चली ठीक बा अम्मा जी का करे के बेटा चाचा मामा तू रब हैं लगा ली का लगा ली चीज खा के और माई पैदा कइले है जी चली ना बोलल जाला जी अम्मा जी ये ठीक पाहु। बाटे। का बोले ठीक लागत है हाँ जी रहुआ तो रानू मंडल के माई लगाता नहीं अब का रौरा बतिया में निकुल बे मतलब ठीक बा रख ले रहुआ लगा ली रख ले आना पाहुन निकुल ये रह गेल भाई अब दामादी का कुल ल हमारा ले कहाँ देवे के चाहे कोतना मैं त लइका न बनी तन जाते नहीं चौकी पर बैठे ठीक बा नहीं हम ही जातन तनी ना हम ही जाते तनी रहुआ रहा तो खींचम ना कमन से खींचे कहतनी पाहु न कुछ ना उ तनी होनिया अच्छा चाचा लगी मछरिया खींच खाली, अब पाक रोरो गजब ठीक बा ना खाली खाली हमरो दामाद एगो ही तो हवन बाकी बड़ी रसदार हवन पता ना कब का बोल दिहन कब का कह दिहन हमरा समझ ही में ना आवेला अब पता ना का खींचे के कहल हन आ छोड़ा जाएगा चली हो 2 पीसा महू खा ले न त हम ही किन ले बानी खाना पाई ओंगने एथो हो जाई ताकत से हमारे खातिर के रुका खा ली